राम राम दोस्तों, जब आप हरियाणवी बोलो हो तो गेला गेल आप वैदिक संस्कृत, फारसी, अरबी, तुर्की अर अंग्रेजी भी बोलो हो। इब आप न्यू कहोगे, देख you video वाला छोरा के बोला बना रहा म्हारा, पर मैं पागल नहीं बना रहा आपका। आपां सब ये छह भाषा रोज बोलचाल में थोड़ी थोड़ी बोलां हैं, पर फर्क इतना है, बस आपां ने पता नहीं कि आपां कितने महान हैं। आओ दोस्तों, देखां वे शब्द जो हरियाणवी ने इन छह भाषा तै खोस लिए, अर गेला गेल या वीडियो देखते देखते आपने पता लगेगा कि हरियाणवी बोली कितने पुराने टाइम तै बोली जावे है। जितने भी अरब आक्रमणकारी भारत आए, वह हरियाणा में नै बड़े अर हरियाणा में नै लिकड़े, तो हरियाणवी बोली अरबी के संपर्क में आगी। अर पहला शब्द पकड़्या, जब कुछ काम खराब हो जाए तो के कह्या करें, बेड़ा गरक हो गया। अर गरक एक अरबी शब्द है जो हरियाणवी में कति न्यू का न्यू ले लिया गया। अगला शब्द, जब हमने कुछ पसंद नहीं आवे तो हम के कह्या करें, या चीज मने रास नहीं आई। तो रास भी एक अरबी शब्द है जो हरियाणवी में न्यू का न्यू आया है। आगे जब आपां ने तोल हो तो हम के कहा करें, रे तगाजा कर ले। अर अरबी में बोले तकाजा, अर हरियाणवी में यू हो गया तगाजा। ईब जो शब्द है, जब आप बड़े बुढ़िया ने अपनी बकवास कर करके उनका दिमाग खराब कर देंदे होंगे, तो वो कहा करें, रे मेरे गेल्या मगज ना मारे। अर मगज भी दोस्तों एक अरबी शब्द है जो हरियाणवी में न्यू का न्यू आ गया है। अगला जो शब्द है, बालक जब रूस जाए, जब बहुत प्रयोग करे इसने, मैं नहीं, मैं नहीं, मैं नहीं, कति नहीं, कति नहीं, कति नहीं मानूं। जो यू बालक ने कति, कति, कति कहा है, अरबी में इसने कतई कहा है और आपां ने हरियाणवी में भी बना दिया कति। फारसी भाषा पर्शिया यानी आज के ईरान की है। जब नादिर शाह जैसा लुटेरा भारत में आया होगा, तब हरियाणवी बोली फारसी के टच में आई होगी। और जो पहला शब्द फारसी पर तै हरियाणवी ने खोस्या, वो है म्हैसां की प्लेट यानी खोर। दोस्तों, खोर एक फारसी शब्द है जो न्यू का न्यू हरियाणवी में आपां खोर बोले हैं। फेर आया वो शब्द, जब कोई घणी लांबी लांबी फेंक रहा हो, झूठ बोल रहा हो, तो आपां के कहा करें उसने, घणी गप ना मारे। और गप भी दोस्तों फारसी का शब्द है जो हरियाणवी में भी गप ही बोल्या जावे है। अगला हरफ जान के आपने हैरानी होवेगी कि रे, इस शब्द ने हम रोज बोलें और यो एक फारसी शब्द है। और दोस्तों, वो महान शब्द है दारू। हाँ दोस्तों, दारू एक फारसी शब्द है जो हरियाणवी में भी और हिंदी में भी न्यू का न्यू बोल्या जावे है। ईब वो शब्द, जब हमने किसे तै कहना हो कि तू मेरे सामने कुछ भी कोनी, तो हम हरियाणवी में कुकर कहा करें कि रे तू मेरे स्यामी पैसंग भी कोन्या। तो दोस्तों, जो ये पैसंग शब्द है, यो भी फारसी है। फारसी में इसने कहें पासंग और हरियाणवी में बन गया पैसंग। अगला वो वर्ड दोस्तों, जिसके जिक्र के बिना हरियाणवी संस्कृति का जिक्र ही अधूरा सै, हुक्का। दोस्तों, हुक्का एक फारसी शब्द है जिसको हरियाणवी में भी हुक्का कहवें। और हुक्के के इतिहास पर मैंने वीडियो बना रखी है कि हरियाणा के लोग हुक्के पर हाथ धर के झूठ क्यों नहीं बोलते, वह वीडियो देख लियो, नीचे लिंक दे दिया है। तुर्की जो भाषा है वह मिश्रण है अरबी और फारसी का। दोस्तों, जब बाबर ने 1526-27 में पानीपत पर अटैक करया होगा, जब हरियाणवी बोली इस तुर्की भाषा के टच में आई होगी। और पहला शब्द जो तुर्की पर तै हरियाणवी में आया, वो सै कामची, जिसका बाबू घणा छोला होगा, उन्हें सही ढाल बेरा होगा कामची के होवे है। तुर्क लोग इन्हें कमची कहवें और आपां हरियाणे आले ने इसका बना दिया कामची। अगला शब्द जो हमने तुर्की में तै लिया, वो है कुर्ता, जिन्हें आपां कुड़ता भी हरियाणवी में कह दे हैं। इस तै अगला शब्द है हरियाणा की फेवरेट मिठाई हलवा। दोस्तों, हलवा भी एक तुर्की मिठाई है जिसको हरियाणा में भी हलवा ए कहवें हैं। ईब वो शब्द जो प्रयोग होवे जब छोरे की लड़ाई शुरू होने हो रही हो, तो वह के कहा करें, के दिक्कत तेरे, के दिक्कत है, के दिक्कत है। तो जो वह दिक्कत दिक्कत करे हैं, यो एक तुर्की शब्द है। तुर्की लोग इसने कहवें दिक्खत और हम कहवें दिक्कत। अगला शब्द चाकू, जिन्हें आपां हरियाणवी में चक्कू कह दे हैं, यो भी एक तुर्की शब्द है। दोस्तों, दोस्तों, इब देखियो आप, हरियाणवी कितनी पुराणी बोली है, जब इसमें वैदिक संस्कृत के भी शब्द हैं। वैदिक संस्कृत कद बोली जाया करदी? वैदिक काल में। तो जरूर न जरूर उस टाइम भी हरियाणवी बोली बोलण आले कुछ लोग रहे होंगे। तो आओ देखें, पहला शब्द है जणी। जणी के है हरियाणवी में? नू नी कहा करें, कितनी जणी थी रै, यानी स्त्रियों की संख्या नै जणी कहा करें। और यो एक वैदिक संस्कृत का शब्द है जो हरियाणवी में भी न्यू का न्यू बोल्या जावै। अगला शब्द, जब बारिश होवै तो गामां में के कहा करें? मींह बरसै। तो दोस्तों, यू भी एक वैदिक संस्कृत का शब्द है मींह, जिन्नै हरियाणवी में भी मींह कहवैं। अगला शब्द आपां नै राकेश टिकैत बोल के दिखावेगा। उनके बक्कल तार दिए जाएंगे एक एक करके, जो यहाँ पे आ गया। तो जो यू टिकैत साहब नै बक्कल शब्द बोल्या है, वैदिक संस्कृत में इसनै कहा करें वक्कल और आपां हरियाणवी में कहते हैं बक्कल। अगला शब्द दोस्तों, उन सिरफिरे प्यार करने वालों के लिए जिन्हें गाम में जार कहा करें। यो जार शब्द वैदिक संस्कृत में तै न्यू का न्यू हरियाणवी में ले रख्या है। गाम के छोरे इस शब्द नै बहुत बढ़िया ढाल जाणै हैं। अगला शब्द जो वैदिक संस्कृत में तै हरियाणवी में न्यू का न्यू आ गया, वो है आल। इब जिन्नै आल नहीं पता किन्नै कहा करें, जो वो कच्चा सा प्याज होवै है, उन्नै गामां में आल कहा करें। अंग्रेजी में तै हरियाणवी में पहला शब्द न्यू का न्यू आण आला सै, जो बूढ़े कहा करें, रै बेटा, पो का महीना सै, बूट पहर ले। तो अंग्रेजी में भी बूट कहेंगे और हरियाणवी में भी बूढ़े लोग बूट कहा करदे। अगला शब्द याद करो, बूढ़े पीपे नै के कहा करदे? कनस्तर। तो यो शब्द भी अंग्रेजी में कनिस्तर बोल्या जावै, जो न्यू का न्यू बूढ़्यां नै थोड़ा सा बदल के हरियाणवी में ले लिया और कनस्तर कहण लग गए। अगली चीज, जो कड़िया आले घर की छात की बीच में लाग्या करदी और अंग्रेजी में उसनै कहा करें गार्डर, फेर म्हारे बूढ़े उसनै हरियाणवी में ल्याए और सुधार के उसका बना दिया गाटर। अगला शब्द भी अपणे बूढ़्यां का ही सुधारा होया सै। अंग्रेज तो कहा करते पेंशन और अपणे बूढ़े इस शब्द नै हरियाणवी में लेके सुधार के कहण लगे पिलसण। एक शब्द आपने सुना होगा, मंत्री संतरी। इस मंत्री संतरी में जो यू संतरी है, यो भी अंग्रेजी का सुधरा होया रूप है हरियाणवी में आके। अंग्रेजी में इसनै सेंट्री कहा करदे और हरियाणवी में हमने यू कर दिया संतरी। तो दोस्तों, ये थे हरियाणवी में आए हुए दूसरी भाषाओं के कुछ शब्द। आपनै या वीडियो देख के किसा लाग्या, मन्नै कमेंट मार के जरूर बताइयो। मैं थारा भाई गौरव मान, या वीडियो देखण दी थारा धन्यवाद।